लालता बहनी कबे बोलौली न भइले उनके आता पता नहीं रहे कहानी कहाँ रह गईली। बोला के कहानी कहाँ गायब रह जाली। कहानी कौन दिन भर वही पकवान पकावेलिन लेट हो जालिन। आ गइल बानी जीजी आ गइल बानी बस औते बानी ज्यादा समय नहीं लगी चिंता न करी। गोड़ धरतानी जीजी खुश रह हो भगवान तुहर लइका सुतारे राखे तुहर मांग भर मांगे सेनुर पहन तुहर परिवार बनल रहे सुख से रह हमेशा हंसत बेलकत रह इहे कुल न चाही। हाँ जीजी आपके आशीर्वाद करती तो हम हमेशा परेशान रहीले। जब आपके आशीर्वाद हम पा जाली तो जान ली हमार तन मन एकदम हरियर हो जाला। और जीजी लेट हो गई तो थोड़ी सी आयल हो कि कबे कहली ना बहन ले आईली ना लाल का बहनी अजय दरिसिया नहीं कब से परेशान बानी कबे कहलू हो कि हम आवत आनी आ घंटन हो गई इंतजार करतानी। कान कौन दाल भात वही में बनावेलू कौने वही में मर्दे के साज सवट पाउडर टीका लगावेलू वही में दिन भर रह जालू। नहीं जीजी जानता नहीं सोनुआ का पापा आइला तो लगला खाना मांगे लगला जान ली चावल दाल रोटी सब्जी परोसली। अब जान ली घेवड़ा की सब्जी बना दे रही अब लगला भन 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 करे। अब जान ली वही पर हमारो बड़ी रीस लागल गईली खाना ना परोस देली जाके चुपचाप बैठली। हम कहली बताओ जो सब्जियाँ ले आइल बानी उहे हम बनाई कि हम दूसर सब्जी खरीदे घेवड़ा की सब्जियाँ काहे करती ले आइली बना ही करती ना खरीद के ले आइल बानी। जब बना देली उनके आगे परोसी देली तो झनझनाए लगला हमारे ऊपर। अब जानी वही पर हमारो रीसी लागल। जाए तो बहनी का करबू रिसिया के नहीं चाहिए देखबू सबको उहे कमवा हो कमियावा सबके में बा ऐसा बात नहीं बा केहू अपन कमियावा कहाला केहू नहीं कहाला केहू छुपावाला इहे हवा ऐसा बात नहीं है कमी के करे ना बा कमी सबके में बा का करबू। उहे देखा न तेनुआ ही जौन बानी उनका पतो ही आ लिया जान लो कि अपने मर्दा के जान लो नहीं बनावे ले खियावे ले का तुसे कहीं हम जान लो फिर मर्दा बा माई में रहाला माई में बनाई खियाई हमें हरी के कुल्ही खर्चा दे बतावा बहनी इहे तो जुग जमाना बा इहे तो माई बहनी अपने बेटिन के सिखावत यानी अपने पेटे ए मोरी बहिनी का कहीं हम जान लो। आजकल का महातारी ई बताओ जब तू बियाह कइले बारू हाँ तो ई तोहार बिटिया का करी जाके खाली वहाँ बंस जगाई एकरे करतीन गइली बा हाँ बंस जगावे नहीं गइल बा। ई बताओ मर्दो माना सास ससुर के नाई बनाई खियाई जेठनिया देवरनिया के नाई बनाई खियाई नंदी के नाई बनाई खियाई तो मर्दा चाहे तू के करत तो मर्दा खियाई बनाई कि नहीं खाया खियाई बनाई ई जान लो। लेकिन वो मेहरारू ओकर महतारी कवन संस्कार बाप दिहले बाणे बताओ तानी बहिनी राम दैया कहतानी कि 1 महीना उ खियाई मर्दे के ओकरे बाद से तो उनके ऐसा करी उनका जान लो झगड़ा तानी को हो जाई हर वह टुनुन फुनुन अरे के करे नहीं होला टुनुन फुनुन हो जाई जूतावा उठा के फेंकी कपड़वा उठा के फेंकी अरे का करी जान लो कि कहले मान का नहीं बा ओकर खिस्सा कहानी बड़ी जबरदस्ती बड़ी बिगाड़ा बाटे ई जान ले ऐसा तो जान लो कि हमहू मनो 2-3 गांव मिला के हर और गइल आइल बानी लेकिन ऐसा जबरदस्ता हम नहीं देखले बानी। देखी जीजी मानी चाहे न मानी ई बाप महतारी का मन बढ़ाव है बाप महतारी का संस्कार हवे। ई बताई तू नहीं जानती अड़ू कि जौन बाप ने बेटी हुआ के तू के नहीं सिखा के भेजे चाहे कि करे जब परिवार में तेजा तड़े तो परिवार में रहिए अच्छा ठीक बा नहीं परिवार के बनावत किया तड़े तो कम से कम अपने मर्दा बा अपन लइकवा बा सबके बनाई खियाई करी ऐसे जीजी जान नहीं सोनुआ बोबा नहीं बगलिया कहू राम जी आवन बाणे उनका में हरारू जान ली जब लइका टटी करी तो कही जो हम गाड़ नहीं धो जो धोवा ले तो जान ली ससुई गाड़ी धोवे ले ससुई लइका संभारे ले लइका नैहरे में भइल काहे से रुपया ढेर लगे के रहल रुपया लगावे के रहल तो नैहरे में कइला आ जब रुपया लगा लिहला हो गइल बले गइल कहला ए बाबू अब लिया जा अपने घरे लइका 2 महीना को रहल आ ओइसे रहल कि जब भी भल कि लइका यहीं रही तो का हमरे विश्वास नहीं बा ओ सबके हमरे विश्वास नहीं बा आ लइका हो गइल तो लइका बेटीवा भेज देहलु त विश्वासवा रहल कि के लइका के जतन करी के लइका के उहे बुढ़िया जतन कइलसी अब लइका जतन हो गइल दूध रहल एक छाड़ के ए जीजी का हम आपसे कहीं राम दैया कहतानी दोनों लइकन के बुढ़िया जतन कइलसी आज बुढ़िया
का जीजी बताई ई बाप महतारी के संस्कार के का देखले बा अपने घर में बताओ तनी। ती सासू का मांग धोए के कहलस, रण साड़ी पहनावे के कहलस, सासू के कहलस कि तू तो अपने नैहरवा में मास्टर रखले रहलू। अरे जीजी का हम कहीं दुनिया में ऐसा आदमी बाणे, ऐसा बाप महतारी बाणे कि अपने बेटिन के ऐसा तो शिक्षा दिहले हटे। एगो हमहन का जमाना रहल जीजी कि नैहरवे में बापे के सामने खटिया बनाई बैठे पावत रहने जा। महतारी जो अगर बाई चांस माना लइका रहनी जब बैठू जाता जा तब बाप महतारी धइ के भीतरे तरेरी ई कि खटिया बैठल बड़ जल्दी से उठ जा, हवा के हमन के उठ जात रहनी जा। ते जीजी देखी हमन के जब नैहरवा में शासन में रहली जा तो ससुरों में शासन में रहिले तानी जा, नाई केहू जाने पावताटे कबो ठुन फुन नाई होला। देखा लालता परिवार में जौन लड़के रहेले, बेटी रहलिन चाहे बेटा रहलिन, देखेले सीखेले ओकर बहुत बड़ा असर पहुँचला। आजकल सब शहरे बाजारे लेके रहत और कहीं नाने के अरे भाई जैसन बेमत रही वैसने में रही, नहीं हाई फाई सोसाइटी में रहे लायक रही तो कहीं नानन के टोली में रही, कहीं कहीं रही। देखो सब कहाला नान जाति नान हो नाई होला, चाली नान होला। एक आध ऐसा नान हो बाणे कि बड़े आदमी के फेल कैले बाणे, आ एक आध बड़े आदमी ऐसा बाणे कि नान झूठ भइले बाणे। तो वही नेटुआरियन में कान कहाँ रह गइल बा आदमिया कि नेटुआ बन गइल बा। जात का नेटुआ नहीं अपने कर्तव्य का नेटुआ हो गइल बाटे। जान लिया ऐसा तो आदमी बन इहे कुल आदमी ऐसा तैसने जगह रह के माहौलन में बेटी बेटा के रखले बा। बेटी बेटा उहे देखले बड़ा सीखले बड़ा उहे जाके करत है। इहे कुल ना बा, दूसर का बाटे नहीं जीजी। हम तो देश पंच से यह कहब कि हे देश पंच अपने बेटी बेटा के बढ़िया संस्कार देवे के चाहिए। बेटी बा दूसरे घरे जाई तो कम से कम बढ़िया संस्कार रही, दूसरों के घर सुकून से रही। तुहनो लोगन जहाँ रहबा लोगन तहाँ सुनबा लोगन सुकून से रहबा लोगन, नहीं तो एक घर नहीं दू घर बिलाइल। अरे तुहन लोग तमाना अपने घरवा में जैसा संस्कार दिया 10 साल 5 साल रखला लोगन मुक्त हो गई लोगन, लेकिन वो जिंदगी भर का मोड़ है तो दूसरे कपारे ले जाके कॉले वाला लोगन। उ चाहे बाभन चाहे कौनो बिरादर होके जान लो उ कुल ही मारा ला हुआ आदमिया। ऐसा करे के चाहिए जीजी। हमार दीदी बहनी जे भी होई देखी अपने बेटी बेटा के बढ़िया संस्कार देवे के चाहिए। ससुरा में लड़की बा तो ओके बढ़िया से सिखा के रखे के चाहिए। आजकल के ज़माना में जान लें कि 100% में 2-4 आदमी संतुष्ट बाणे, नहीं तो जान लें कि सब उहे रखले बा, 2 रोटी बनौले बा खैले बा आ उहे लड़की जाके वो घरे वैसा ही करत यानी। तो ऐसा न कल जा, हम ही नहीं कहतानी कि दुनिया में ऐसा ही सब हो गइल बा। अब इन बहुत जन बा लोग ऐसा भी बाटे कि जौन अपने घर परिवार के देखा ताना समझा ताना। तो हमारे तरफ से आप लोगों से यही विनती बा कि आप लोग अपने बेटिन के बढ़िया से अपन सिखा पढ़ा के भेजी, बेटन के भी बढ़िया शिक्षा दें और हमारे वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर से जरूर कर जाइए, इतना शेयर कर जाइए कि मिलियनों व्यू आवे। और अमेजॉन का लिंक रही आप लोग तनी ओहू पर जौन बा खरीदारी करी, कुछ हमो के मोटिवेट करी। हाँ हमार भैया जीजा दादा जे भर होई सभे जानी। देखिए एगो हमहनो कर रहली जा कि सासू से ससुरे से तना डेरात रहली जा कि बुढ़िया कुछ कहे न बुढ़वा ने कुछ कहे। आ बुढ़वा बुढ़िया अगर कुछ बोलू देत रहल तब मुँहे से कुछ नहीं करत नहीं रहल, डरन हाड़ कापत रहल हवे। अबे देखा सोनू पापा सब्जियाँ कटनी दिसिया गई हाँ, लेकिन जान ला भले तन बैठ गए कुछ बोली नहीं पौली हैं। जीजी हमार से चाहे कही देली उनसे ना ही कुछ कही पौली। तो हमारे तरफ से भी कोटि कोटि आप सभी के प्रणाम और बढ़िया सीख देवल जा। जय हिंद जय भारत।